नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर जर्मनी वाला गाना आशिक जोना के टीजर आप लोग देखे ले बानी। आज ई गाना के एगो नया पोस्टर रिलीज कइल गइल बा, तो सोचनी आप लोगन के भी दिखा दी। ई जौन पोस्टर बा आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। टीम के बारे में आप लोग जानते ही बानी, लेकिन जे भाई लोग ना जाना तारे वो सबके बता दी कि गाना के खेसारी लाल यादव जी प्रियंका सिंह के साथ गौले बाड़े, अजीत मंडल लिखले बाड़े, म्यूजिक और कंपोजर शुभम राज दिले बाड़े और दीपेश गोयल जी वीडियो डायरेक्टर बाड़े। गाना जौन बा वो आप लोगन के वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल पर देखे के मिली 18 तारीख के सुबह 11 बजे, यानी कि 18 जनवरी सुबह 11 बजे। और कमाल के वीडियो बा, बहुत ही मेहनत से, बहुत ही महंगा शूट के साथ एक तैयार कल गए बा। तो तैयार रही आप लोग ई गाना के सुने खातिर 18 जनवरी के। हो से पहले 16 जनवरी के भी एगो गाना आ रहा बा जी म्यूजिक से, कुंदन प्रीत जी द्वारा लिखल बा। तो ओकरो सुनम, आनंद ले हम और बताएम हमारी खबर कैसा लागल। अगर अपडेट पसंद आयल बा तो चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।